और कहां से आबो और राजधानी रे लिया, आ कहां से आबो जहाजिया के जान, और कहां से आबो और राजधानी रे लिया, और कहां से आबो जहाजिया के जान, कहां से आबो पातर पियवा, कहां से आबो पातर पियवा, ए अरे गम गम करो या जुसिया के, कहां से आबो पातर पियवा, गम गम करो या जुसिया के। लइकवा पूछा था कि कहां से आवेला पातर पियवा, गम गम करो आज सेजिया के जान, आज बड़ा सज धजल, आज बड़ा सजल धजल बाड़ू। ध्यान देंगे, कहते हैं कि खिला है गुलिस्ता में एक सफेद गुलाब, जरा गौर करिएगा आप। कहते हैं कि खिला है गुलिस्ता में एक सफेद गुलाब, हे खुदा उसे बचाना अपनी हवा की झोंकों से। कि खिला है यानी गुलिस्ता में सफेद गुलाब, हे खुदा उसे बचाना अपनी हवा की झोंकों से, और मैं तो उसे छूना भी समझता हूँ गुनाह, मैं तो इसे छूना भी समझता हूँ गुनाह, सिर्फ चूमता रहता हूँ होठों से, चूमता रहता हूँ होठों से। लइकवा कहता कि कहां से आवेला पातर पियवा से गम गम करो आज से जिया के जान, तई कहत तारी कि देख जब तू हमरा से पूछा तारू त सुन, ई कहत तारी का, अरे दिल्ली से आबो और राजधानी रे लिया, और रांची से उड़ल जहाजिया रे जा। हाँ ना, आ देखी बड़ा भाव से कहत हरी भैया हो, अरे दिल्ली से आबो राजधानी रे लिया, रांची से आबो जहाजिया रे जा। दिल्ली से आबो राजधानी रे लिया, रांची से आबो जहाजिया के, और पटना से आबो ई कहतर कि कहवा से आवेला पातर पियावा। आ सर जी त बड़ा धा उतनी मोटा ताजा हो आ इतना ई पतली दुबली बाड़ी आ सर जी ऐसा मोटा ताजा होवे त तनी दूरे से रही त काम चली। हां हां बा वो भी एगो एक सने ह। हां उधरो तनी जूम कर। हां ना देख लइकिया लइकवा कहता अरे कहवा से चललै और राजधानी रेलिया एक करे जा और कहवा से उड़लै जहाजिया गे जा और कैसे के आबो पातर पिया कम कम करया जिया के कैसे के आबो पातर पिया से कम कम करया से जिया के। एक मिनट आ कतना निमन धुन बजौले बड़े अब का बजावा तारे ई कहत तारी अपना राजा जैसे कि ए राजा जी देखी रहुआ जब पटना से आवत तानी अरे चोड़ा चोली ले ले आई हा कि चोड़ा चोली ले ले आई हा अरे एगो रातिया हो पेनहई है एगो दिया। कहा तारी की देखा रहुआ पटना से आवत तानी ना तो हमारा खातिर जोड़ा चोली ले ले आई हा। काहे रे जोड़ा काहे सिंगले में काम ना चली तो कहतरी कि ना तू जोड़ा लेके आई हा एगो अपना हाथे से हमरा के रात में पहनई हा एगो दिन में पहनई हा। कहतारी कि जोड़ा चोली ले ले आई हा आए गो रातिया में पहनई हा एगो दिया एगो दिया। त लइकवा कलश काहे त कह तरी के राजा जी कि पिया हो सलवार नाही शोभेला मोर ताना सलवार नाही शोभेला मोर ताना। चोली ले ले आइहो, चोरा चोली ले ले आइहो, एगो रतिया में। हो सलवर नहीं शोभेला मुर्तनमा में। आ कह तारी के देखा लाग है गरमिया पियावा तनिको ना सुहाला। लाग है गरमिया पियावा तनिको ना सुहाला। धरकी धरकी हमर मेकअप बही जाला। आ कह तारी के देखा ए जोड़ा पंखा ले ले अइहा एगो ऊपर में लगइहा एगो सिरहाना में। जोड़ा पंखा ले ले अइहा एगो ऊपर में लगइहा एगो सिरहाना। वो कह तारी के देखा जोड़ा पंखा सब कुछ डबल ले ले अइहा। बड़ा भाव से कह तारी कैसे कि जोड़ा पंखा ले ले अइहा आ एगो ऊपर में लगइहा एगो सिरहाना। का करबो इनका के ए महाराज अपना घरे लेके चल जा तब मन भर जाए। देखा ई चीजें ऐसा ह कि देखला से मन ना भरेला। हाँ ना इनकरे ऐसा जब मरद रहे तो उनकर मेहरारू उनका से कहत रहे का हर कहाँ बितवला ना अरतिया कहाँ बितवला ना हर कहाँ बितवला ना अरतिया कहाँ बितवला ना। अरे बोल सिलवर की फूलमतिया रतिया कहाँ बितवला ना। कहाँ बितवला ना, ओ रतिया कहाँ बितवला ना। कहाँ बितवला ना, ओ रतिया कहाँ बितवला ना। सर जी देखा एकर चक्कर में मत रहो ना तो घरवा में मेहरारू सवेरे पूछी है अरे कहाँ बितवला ना हो रतिया कहाँ बितवला ना। कहाँ बितवला ना हो रतिया कहाँ बितवला ना। ए तब बोला हो बोला कि बोला सिलवा की फूलमतिया रतिया।